के सोफा सेट पर बैठी। ठीक છે રાની। ए नीचे स्वामी। હા રાની। नीचे स्वामी। आए आज दिन अइलै स्वामी गुरु भगवान रे। ખેલનમાં હર ઝુમારી। आजू हे हमें आजू हे ले भाई चरना अमृत उतार रे चलन अरे जो मारी। આજુર લે મે આજુ ચારણ તાર રે ખેલનમાં હર ઝુમારી। आजू मोर अइलै स्वामी गुरु दरबार रे चलन अरे जो मारी। આજુ મોરા આય પ્રભુ ગુરુ મોર મોરા રે ખેલનમાં હર ઝુમારી હા। आजू ले भाई चरना अमृत उतार रे चलन अरे जो मारी। આજુર લે મે ચરણા અમૃત ઉતાર રે ખેલનમાં હર ઝુમારી। आज ले भाई चरना अमृत उतार रे चलन अरे जो मारी। આજુર લે મે ચરણા અમૃત ઉતાર રે ખેલનમાં હર ઝુમારી। स्वामी। હા રાની। गुरु बाबा के लाली सेज पलंग पर सुतावो, गुरु बाबा के सेवा संस्कार अचमित नगरी। ઠીક છે રાની। आए अचमित के भाग जागलई। स्वामी। હા રાની। गुरु बाबा के सेवा अचमित नगरी में कर। ઠીક છે રાની। आए धोवत धोवत तोहरी मंदिरिया हाथ बाकी अइले होयल, तब नहीं काहे मैया दया तोहरा अइले होयल, तब नहीं काहे मैया दया तोहरा अइले होयल। આહે મૈયા દયા તોહર ભાઈ રે તબ નાહી આહે મૈયા। कौआ बोले से पहले अइली मंदिरिया। કૌવા બોલે સે પહેલે અંતર મંદિરિયા। अचमित नगरी में धन दिलो भगवान, लेकिन धन के सिंगार नहीं दिलो। नाया नायो ओ ठाकुर जी पालो ओ घेरा आजबा ए हो नहीं है रहो भगवान। ए हो नहीं रही पुत्र के कार अचमिता हो ओ जगह हे ओ बाबा नयना के लोरा हे हो गिरई हो गुरु बाबा हे हो गिरई पुत्र के खातिर हो बाबा राजा जी हाँ गुरु बाबा हे राजा हे रानी नाय हा बाप हैया नाय बिहार या बैयो आहा नहीं देखे सी बादल गरजैया, लेकिन राजा रानी मिल के सेवा के लिए सेवा करे दया हमारा पैर पर पानी के बूंद। हे राजा हे रानी कत्ते सजेले हे हो गुरु बाबा हो हाँ राजा गुरु बाबा अचमितपुर में गुरु बाबा धन दौलत के कोई चीज के कमी नहीं छे गुरु बाबा। आई हे हो गुरु बाबा आहो राजा चौथा पंथ बीत गले गुरु बाबा, एको गो नहीं पुत्र नहीं पुत्री भेले गुरु बाबा। आहा हे राजा हे रानी आई धन के भोगे वाला के छे गुरु बाबा? काला सही गेलै चौथा पंथ मोर आबि गेलै। आहा गुरु बाबा। नहीं तो एक पुत्र नहीं तो एगो पुत्री भेल, लेकिन हो राजा है रानी जय समय में कनचान शरीर पोपी नगरी में रहे। आहा गुरु बाबा। जय दिन धर्मराज भगवान के पूजा कर रहिए, जय दिन धर्मराज भगवान के घवर के आगा में सभा लागल। अगर वही दिन हो राजा रानी अगर छुछो डाली लगती हो, अत एक पुत्र के कारण तो नगर अचमित में काने छी। राजा जी। आहा गुरु बाबा। या तो एक पुत्र पुत्री के कारण नगर अचमित में दोनों जी मिल के जार बेजार काने छी। अगर वही समय में अगर छुछो डाली लगती हो, आहो जोरा हो राजा रानी, आज तो एक पुत्र के लिए काने छा। अगर वही दिन में अगर छुछो डाली लगती है, एक लाल प्रेम तोरा जोड़ा पूछ के दिया। बोलो धर्मराज बाबा की। एह बेटिया हो राजा रानी हो, एह राज क्या अच्छा मीता पूरा हो राजा। गुरु बाबा। हाँ रानी। अपने के मुखार बिंद से निकल गए हमरा जोरा पुत्र भाई। हो राजा है रानी, या हम विपतल 12 बरिस के बटिया बन के ली जाय छियै, लेकिन हे रानी तोरा झूठा वचन देलिया, ओकरा तू सच्चा समझ के कथी ले तू भरल सभा में आचर खूट बांधै छी। आचल खूट बांधियै हो गुरुजी, गरिया पे बांधियै। हमरा भेलै जोड़ा पुत्र संतान जने गोरा। कथी ले हे बा आई छाता रानी जी। आह भगवान। झूठा बनला रानी जी, किया करई चाहे हमारो हे बा। हे राजा हे रानी। हाँ गुरु बाबा। कठिन विपत के बेर तोरा झूठा वचन देलिया, सच्चा समय आचर खूट बांधै छै। आ तहु देख रहल छ कि हम खुद अपने विपतल 12 बरस के बटिया बन के ली के जाय छियै, तोर दुख के केना छाड़बै हे राजा हे रानी। गुरु बाबा। हाँ राजा जी। अपने के मुखार बिंद से निकल गए तो हमरा जोरा पुत्र भाग गए। इस संसार में विश्वास के फल व्यर्थ नहीं जाइए गुरु बाबा। जा चाहे रानी अगर तू झूठे आचर कलो काल कल युग में यगौर धर्मराज भगवान के महिमा हेतै तो जरूर से तोरा नगर अजमेर में एक लार पुरन के जोड़ा पुत्र जन्म लेता। बोल बाबा धर्मराज भगवान की हे राजा हे रानी। हाँ। या तोरा द्वार पर नहीं रुकबो नहीं रुकबो। गुरु बाबा एक लिए धर्मराज भगवान के कौल पूरा करे ला 12 वर्ष के बटिया वन किनली के जेनाइ छै राजा। अपने 12 वर्ष के लीक छै। हाँ रानी। गाँव में कलयुग आवे बलाई हम केना बुझबै कि हमर गुरु बाबा कहिया किनली से लौट के आह रानी जी। या तू जानै के लिए चाहै छो। हाँ गुरु बाबा। अपने हमरा से पहचान मांगे छियै जे अगर अहाँ 12 वर्ष के बटिया बन कन्नी खेप लेबै चाहे बन कन्नी में मरि जेबै हम केना जानबै कि अहाँ मरि गेलियै कि जिंदा छी। हाँ गुरु बाबा। रानी हे राजा हो या तोरा द्वार पर खार के खुटा में जोड़ा बकरी के बच्चा जे बांध लिया केकर से रानी केकर से राजा। वो हमर छियै गुरुदेव। हे राजा ओए बकरी के नमना के गला में आए भरल सभा में। हाँ गुरु बाबा। बकरी के गला के मेरे सब ताग बन के जाय छिया। अगर राजा अगर बन केनली में मर जइबै खस्सी के गला के रेशम ताग तोरा बथान पर टूट जेतौ। अगर कोनो रूप में यचमीत के सीमान अइबौ। हाँ गुरु बाबा। उ बकरी के नेमना जे छै। हाँ। घूर केनली के रात खटा तोर धर्मराज भगवान के देहरी जेता कहे अगर तोरा द्वार पर चलबो आहे खासी के अगर कोनो रूप में तोरा द्वार पे बा त खसी के गला में जे रेशम ताग बांधने जाय छिया। हाँ। धर्म के देहरी में टूट जेता तब हे मानी है कि गुरु हमरा द्वार पे एले। ए हो टूटिए जैता हो राजा जी। यह टूटिए जैता राजा हो। ए हो टूटा जैता धर्म के हो। राजा जी। हाँ गुरु बाबा। धर्म के देहरी में अगर खसी के गला कर संधाग टूट जेता। हाँ। तबे मानिहा गुरु भगवान हमारा द्वार अइले। क्या राजा रानी? हाँ गुरु बाबा। ई धर्मराज भगवान बड़ी छल गरियाय। कलो काल कलयुग में अगर रानी की ओर सजोरा पुत्र रहता। हाँ गुरु बाबा। कहे अगर धर्मराज भगवान अगर कोनो रूप लाके तोरा दुआरे का चा भात कुमार के रूप हुआ चा कोई भी रूप लाके तोरा दुआरे का बेटा के खुशी में अगर बकरी के नेमना दान में मांगत तो की करियो जाने छी? की करबे गुरु बाबा? ई बकरी के नेमना दान में दै के लिए तैयार भए जइहो। बकरी के नेमना दै से पहले हो राजा हे रानी। हाँ ओकरा से ई जे बकरी के नेमना के गला में रेशम धागा बांधने जाइ छियै। हाँ ओकरा हाथ से पहले तोड़वा लिहो, ओकर बाद तू बकरी के नेमना दान में दे दी। अगर कहीं बकरी के गला से रेशम धागा नहीं तोड़त तो बकरी के नेमना ओकरा दान में नहीं दिहो। ठीक छे गुरु बाबा। कलो काल कलयुग में कहे तोरा शराप दे देलको हो राजा हे रानी। जय धन बीत जय महल अटार पर जय बेटा पर गौरव करे छौ। तोर महल अटार ढाई ढंग आ जेता, धन बीत सब लैट जेता, राजा से तू फकीर बन जेबो, भिखारी बन जेबो, तोर बेटा मर जेता, ओकर गम तू नहीं करिहा राजा। अगर तोर बेटा अगर मर जेतै मरल बेटा के मंजूषा के तेल फुलेल लगा के धर्मराज भगवान के गहवर में मोरल बेटा के मंजूषा के रखने रही हो। अगर कहीं हित मन समाज अगर कहता बेटा के दाह संस्कार करे के लिए तू हर कुछ नहीं करी हो। जय दिना धर्मराज भगवान के कौलपुर के तोरा दुआरी अबौ। हाँ गुरु बाबा। वही दिना खसी के गला करे समाधान धर्म के देहरी में टूट जेता, तबे मानिया गुरु भगवान ले मोरल बेटा के जिला देबे। ठीक छे गुरु बाबा। हे राजा हे रानी, पैर से कुबेर धार लिया गुरु भगवान के कौल पुरे मन किनली के जलैया। गुरु बाबा। आदेश दा कि मन किनली के चल जेबे। गुरु बाबा। हाँ रानी जी। बेटा के खुशी में सेवा संस्कार नहीं कर सकी। हो राजा हे रानी, आज के दिन अपने अजमित नगरी में ठहरी। ये बात के लिए अपने तनियो टा चिंता नहीं करियो। जय दिना गुरु भगवान के कौल पुर के 12 वर्ष बन किनली।